ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो नारायणाय। नारायणीयं दशकं 9 श्लोका 4। ततः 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 सकलनालिका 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 विवर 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 मार्गगः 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 मार्गयन् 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 मार्गगः मार्गयन् मार्गगः मार्गयन् मार्गगः मार्गयन् मार्गगो मार्गयन् मार्गगो मार्गयन् मार्गगो मार्गयन् विवर मार्गगो मार्गयन् विवर मार्गगो मार्गयन् विवर मार्गगो मार्गयन् ततः सकलनालिका ततः सकलनालिका ततः सकलनालिका विवर मार्गगो मार्गयन् विवर मार्गगो मार्गयन् विवर मार्गगो मार्गयन् ततः सकलनालिका विवर मार्गगो मार्गयन् ततः सकलनालिका विवर मार्गगो मार्गयन् ततः सकलनालिका विवर मार्गगो मार्गयन् प्रयस्य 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 शतवत्सरं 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 प्रयस्य शतवत्सरं प्रयस्य शतवत्सरं प्रयस्य शतवत्सरं किम् अपि किम् अपि किम् अपि किमपि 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 न एव न एव न एव नैव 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 सन्दृष्टवान् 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 किमपि नैव सन्दृष्टवान् किमपि नैव सन्दृष्टवान् किमपि नैव सन्दृष्टवान् प्रयस्य शतवत्सरं प्रयस्य शतवत्सरं प्रयस्य शतवत्सरं प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् किमपि नैव सन्दृष्टवान् किमपि नैव सन्दृष्टवान् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् ततः सकलनालिका विवर मार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् ततः सकलनालिका विवर मार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् ततः सकलनालिका विवर मार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य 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 कमल उदरे कमल उदरे कमल उदरे कमलोदरे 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 निवृत्य कमलोदरे निवृत्य कमलोदरे निवृत्य कमलोदरे सुख निषण्ण सुख निषण्ण सुख निषण्ण एकाग्रधीः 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 सुख निषण्ण एकाग्रधीः सुख निषण्ण एकाग्रधीः सुख निषण्ण एकाग्रधीः निवृत्य कमलोदरे निवृत्य कमलोदरे निवृत्य कमलोदरे सुख निषण्ण एकाग्रधीः सुख निषण्ण एकाग्रधीः सुख निषण्ण एकाग्रधीः निवृत्य कमलोदरे सुख निषण्ण एकाग्रधीः निवृत्य कमलोदरे सुख निषण्ण एकाग्रधीः निवृत्य कमलोदरे सुख निषण्ण एकाग्रधीः समाधि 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 बलं बलं बलम् आदधे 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 बलम् आदधे बलम् आदधे बलम् आदधे बलमादधे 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 समाधि बलमादधे समाधि बलमादधे
समाधि बलमादधे भवत् अनुग्रह भवत् अनुग्रह भवत् अनुग्रह भवदनुग्रह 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 एक आग्रही एक आग्रही एक आग्रही एकाग्रही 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 भवदनुग्रह एकाग्रही भवदनुग्रह एकाग्रही भवदनुग्रह एकाग्रही भवदनुग्रहैकाग्रही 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 समाधि बलमादधे समाधि बलमादधे समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही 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 समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः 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 समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि चैव सन्दृष्टवान् ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधि बलमादधे भवदनुग्रहैकाग्रही ततः सकलनालिकां विवरमार्गगो मार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधिबलमादधे भवदनुग्रहैकाग्रही ततः सकलनालिका विवरमार्गगो मार्गयन्
प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधिबलमादधे भवदनुग्रहैकाग्रहीं ततः सकलनालिका विवरमार्गगोमार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधिबलमादधे भवदनुग्रहैकाग्रहीं ततः सकलनालिका विवरमार्गगोमार्गयन् प्रयस्य शतवत्सरं किमपि नैव सन्दृष्टवान् निवृत्य कमलोदरे सुखनिषण्ण एकाग्रधीः समाधिबलमादधे भवदनुग्रहैकाग्रहीः।